जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नवा ब्लॉग मा। तो संगवारी हो, आज हरे नवा साल, तो जम्मो संगवारी मन ला नवा साल के बहुत सारा शुभकामना। तो संगवारी, मैं अभी रास्ता में हूँ, काबर कि आज नवा साल है, तो दिन के शुरुआत होथे संगवारी मंदिर से, लेकिन मोला तो बहुत लेट हो गए, मंदिर 12 बज गए हैं। मंदिर जाथे तो काबर कि दुकान खोलथे ना संगवारी, तो काम वाम करथो ना, तो बहुत ज़्यादा लेट हो जाथे। तो मैं अभी मंदिर जाथों, तो बने रहो आप मन ह वीडियो में। देखो यहाँ के माहौल ला, कितना जो है गाड़ी मन खड़े हुए हैं, है ना। मैं पहुँचने वाली हूँ बस स्टैंड के पास। और देखो यहाँ के व्यू दिखात हूँ आप मन ला, बहुत भीड़ भाड़ है ना। देखो संगवारी हो, अभी अपन सड़क पास हन, बस स्टैंड के पास, हमर गाँव के। अभी शायद पूरा यहाँ के माहौल देख सकथो आप मन ह। दुकान उकान लगेच नहीं है, मिठाई विठाई संगवारी, ए साल पूरा सूना सूना लगत। पूरा सूना सूना लगत, मिठाई विठाई के दुकानेच नहीं लगे हे ए साल, है ना। तो जात हूँ मैं ह महादेव मंदिर, तो बने रहो आप मन ह वीडियो। ये देखो संगवारी, मारवाड़ी मन पूरा जात हे। ये देखो, मारवाड़ी लोग जा रहे हैं, है ना। बहुत ज्यादा मारवाड़ी मन ज्यादा दिखत ना। तो संगवारी हो, मोर डेढ़ सात हे मोर कान के, तेल पहिने हो, देखो कितना सुंदर दिखत, एकदम प्यारा। ये दूसरा बार, एक बार पहिने रहे हूँ मैं, हाँ, जेकर वीडियो बनाए हो लेकिन डाले नहीं हो। तो बस गैया मन ला देखो, मंदिर में लात हे गैया, एती पूरा मारवाड़ी मन हेबे। तो पूरा सूना सूना लगत संगवारी हो, साल मस्त मिठाई खाऊं के जा रहे हूँ। नारियल बेचत हे। नहीं बनात रे तोला, का कहथे ना संगवारी हो, मस्त मिठाई खाऊं चमचम के सोचत रहे हूँ। अब्बड़ दिन होए खाए नहीं इसकी, लेकिन मैं हाँ ओकरे के नाम से खाऊं इसे के कहा रहे, लेकिन दुकानेच नहीं लगे हे ए साल। चमचम वमचम मिठाई विठाई के खिलौना खिलौना के बस लगे हे, गुपचुप चाट है के, है ना। तो बने रहो वीडियो में, आप मन वहाँ के माहौल ला दिखात हूँ, आप मन ला कितना भीड़ भाड़ हे तेला। आज अब्बड़ बेले खुला रहिस होही, पास पानी धर धर के जात। देखो, हाँ यार, सेम खाली है, दुकान खाली है। ये देखो, गाड़ी मन ला पूरा पार्किंग में लगे है। ये दे, बंदर दिखात, बंदर, ये देखो, ये देखो संगवारी, बंदर। हमर गांव बेंदरा मन के कमी नहीं है। संगवारी देखो, हमर दुकान आ गए हमन ह। ना सूरज दुकान में बैठे हे, मतलब का बोलथस? हैप्पी न्यू ईयर बोल ना रे। चल ना, बोल ना रे। हैप्पी न्यू ईयर नहीं बोलस। दुकान में संगवारी, अब मैं मंदिर जात हूँ। चल, मैं नारियल मांग के जाहूँ। आज हरे नवा साल, नवा साल का आप जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामना। तो चलो चलथन मंदिर, नारियल वारियल लेथन, ओकर बाद। सूरज कुछ बोलना चाहत? आप मन के सूरज कुमार साहू, तो आप मन तो मोला जानते हो। हाँ, बहुत ज्यादा फेमस है बेचारा। स्टार आदमी है। इतने मठेरा देख, देखो संगवारी हो मठेरा। मत ना रे, अभी मंदिर है, तो होशियार नहीं। पुलिस गाड़ी बाजत संगवारी, पुलिस गाड़ी, पुलिस गाड़ी बाजत हे वहाँ से। पुलिस गाड़ी में। कतना जा तुमन घर? संगवारी गुपचुप बने छोटू मोर बर, वो अपन खुद खात पहली ले। 4:30 बज चुके हैं शाम के। अउ संगवारी हो, आज मैं ह कुछ मीठा बनाने वाली हूँ, मतलब कुछ खास नहीं, नॉर्मल से बनाने वाली हूँ कुछ मीठा, है ना। काबर कि संगवारी नवा साल में मीठा नहीं खाबे तो कैसे मजा आई, है ना। का बना सकते तो दिखा दो आप मन आगे वीडियो में। तो संगवारी हो, आप मन के 2024 कैसे गिस हे तेला कमेंट में ज़रूर से बताओ, अच्छा या बुरा। तो संगवारी हो, मतलब अच्छा बुरा तो हर साल होते रहिथे, कभी अच्छा तो कभी बुरा। जरूरी नहीं है कि हमेशा अच्छा ही अच्छा होही। तो जो भी है, जो चीज़ आप मन हा 2024 में नहीं कर पाए हो, तेला 2025 में जो है करके दिखाना है, है ना। साल तो बदलते रहिथे, है ना। मैं हा आप मन ला दिल से दुआ देथों कि आप मन हा जो सोचे हो, जेला 2024 में कर नहीं पाए हो, ओला 2025 में कर दिखाओ करके। एक बार फिर से आप मन ला नवा साल के बहुत बहुत बधाई संगवारी, बहुत बहुत शुभकामना। खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। मोर जतना सब्सक्राइबर है, मोर जतना यूट्यूब फैमिली, ओमन ला दिल से हैप्पी न्यू ईयर। संगवारी, मैं अभी दुकान गे रहे हूँ ना, दुकान से आऊँ, सूजी पैकेट लूँ, मतलब सूजी के हलवा बनाहूँ, अइसे करके सूजी ले ल गे रहे हूँ पास ही दुकान में, घर पास के में, तो नहीं रिहिस, खतम हो गइस। तो मैं हा सेवई ला हूँ, सेवई दूध पैकेट। तो मोला ना बचपन में जो हमन खावन एक ठो खउवा, वो दिख गे, देखो ये देखो खउवा है ना, जेला हमन ना बचपन में बहुत ज़्यादा खावन भाई, एकदम तो मोला याद आ गे, एकदम टेस्टी रथे है ना। तो मैं हा खरीद के ला हूँ लइका मन टाइप के, देखो लइका मन टाइप के। तो चलो मैं हा सेवई बनाहूँ संगवारी, सूजी बनाहूँ करके सोच रहे हूँ, लेकिन नहीं रिहिस तो का करते हैं ना, तो सेवई बनाहूँ मैं हा। चलो बनथे फिर आप मन ला दिखात हूँ। मोर हाथ के टेस्टी टेस्टी जो है सेवई बनत हे, है ना। देखो ये दे कितना बढ़िया लगत संगवारी, देखो बनथे फिर आप मन ला दिखात हूँ, है ना, बनही तेकर बाद। ये देखो संगवारी हो, अभी दूध ला डाले हूँ, थोड़ा देर में दूध डाले। संगवारी हो, सबसे पहले जो है मैं हा बनी ओकर बाद भगवान कर भोग लगाऊँ, फिर आप मन ला दिखाहूँ, है ना, कैसे बने हे तेला। संगवारी हो, पतला वाला जो एकदम बारीक वाला आथे ना सेवई, वो एकदम टेस्टी लगथे। मतलब ये वाला मतलब कुछ खास नहीं लगे, ठीक ही लगथे, लेकिन वो वाला ज़्यादा टेस्टी लगथे। तो चलो बनथे ओकर बाद दिखाथे आप मन ला। बन गे मोर सेवई, अब एला मैं खाऊँ, भगवान में भोग लगा डले हूँ ये दे।